का, सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इदं खो पन भिक्खवे दुक्खनिरोधगामिनी पटिपदा अरियसच्चं। अयमेव अरियो अट्ठंगिको मग्गो सेय्यथीदं। सम्मादिट्ठि सम्मासंकप्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्माजीवो सम्मावायामो सम्मासति सम्मासमाधीति। भगवान शास्तायात दकसिबय् न्हापां सादर वन्दना। सकल ध्यान योगी साधकपिं, थौंया ध्यान शिविरय् ध्यानया प्रवचन 37 बोधिपाक्षिक धर्म मध्ये अन्तिमया भाग कथं दुगु आर्य अष्टाङ्गिक मार्गया विषयलय् थौं थ्व प्रवचन जुइ। 37 बोधिपाक्षिक धर्म धकाः धायेबलय् हाकनं छकः छलपोलपिन्त लुमंकी। प्यंगू स्मृति प्रस्थान, प्यंगू इर्धिपाद, पञ्च इन्द्रिय, पञ्च बल, सप्त बोज्झंग, आः अन्तिमया भाग छु ले आर्य अष्टाङ्गिक मार्ग। भगवान शास्तां गुगु चीत निर्वाणय् वनेत, निर्वाण साक्षात याना कायेत वसपोलं आज्ञा बियाबिज्याःगु मार्ग लँ, थ्व हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग। गुगु थुगु आर्य अष्टाङ्गिक मार्गयात झीगु थ्व बौद्ध साहित्यय् विभिन्न पर्यायवाची कथं छ्यलातःगु दु का। झी व धइगु नाप थुइकी का। आर्य अष्टाङ्गिक मार्गयात मेगु मेगु नां नं यक्व बियातःगु दु का। छगू छु ले धकाः धायेबलय् एकायन मार्ग धकाः बियातःगु दु का। थ्व ला आर्य अष्टाङ्गिक मार्ग धइगु छु निर्वाणय् वनेत एकायन मार्ग, एक नम्बरय्। अनं लिपा दोस्रो छु ले धायेबलय् थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु विशुद्धि मार्ग धकाः नं नामाकरण यानातःगु दु। निगू वन का ला। छगू छु एकायन मार्ग, दोस्रो छु विशुद्धि मार्ग। अले 3 नम्बर छु ले धकाः धायेबलय् मध्यम मार्ग। ला, मध्यम मार्ग स्वंगू। अनं लिपा मध्यम प्रतिपदा धकाः नं धाइ का। मध्यम प्रतिपदा प्यंगू ला। अनं लिपा थ्व बोधि मार्ग, बोधि मार्ग। अनं उकेत हाकनं छगू थप यानाः सम्बोधि मार्ग धकाः नं धाः। का ग्वःगू वन? लुमंका तयेफु का। आर्य अष्टाङ्गिक मार्गयात विभिन्न नां छ्यलातःगु दु का। थ्व नं झी सय्‌का सीका तयेगु तसकं हे महत्त्व दु का। ला, आः दकसिबय् न्हापांयागु छु ले एकायन मार्ग, आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु निर्वाणय् वनेत एकायन मार्ग कथं कयातःगु दु का। ध्यानय् वनीबलय् एकायन मार्ग धकाः धायेगु छु सतिपट्ठान। सतिपट्ठानयात एकायन मार्ग धकाः धाइगु ला। एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया। भिक्षुभी, छगू हे छगू जक हे मार्ग दु, सत्त्व प्राणीपिन्त विशुद्धि यायेगु निंतिं धकाः विशुद्ध गुगु व सतिपट्ठान ध्यानय् दक्वसिबय् न्हापां वइगु पाठ हे व का। आर्य अष्टाङ्गिक मार्गयात नं भगवान बुद्धं एकायन मार्ग धकाः नामाकरण याना बिज्याःगु का। छाय् ले धायेबलय् सतिपट्ठानय् गुलि नं व ध्यान दुपति व फुक्कं थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गय् दुने दु का। होला, गुगु थ्व च्यागू अंग दु, थ्व च्यागू अंगलय् व फुक्कं दुछाः का। अथे मखुसा थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गय् गुलि नं दुगु च्यागू अंगत गुगु व सतिपट्ठान ध्यानय् वनीबलय् व फुक्कं उके दुने दु का। अय्जूगु कारणं यानाः निखें धाःसां नं अथे हे खः। विपश्यना ध्यान एकायन मार्ग धकाः काःसां नं व नं ठीक। मार्गया हिसाबं गुगु कि आर्य अष्टाङ्गिक मार्ग नं निर्वाण प्राप्त याना कायेत एकायन मार्ग धकाः धाःसां व नं सही हे खः। अय्जुयाः थुकियात छु एकायन मार्ग धकाः धाःगु। थ्व ला छगू। अले दोस्रो पति गुगु कि थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गयात विशुद्धि मार्ग धकाः परिचय बियातःगु दु। छु मार्ग? विशुद्धि मार्ग। ला, विशुद्धि धकाः धयागु थ्व ला शुद्ध यायेगु। छुकियात शुद्ध यायेगु ले? छुकियात शुद्ध यायेत माःगु थ्व मार्ग? चित्तयात शुद्ध यायेत माःगु मार्ग थ्व। मेगु तरिकां शुद्ध याये फइ मखु का। आः भगवान बुद्धया पालय् गुगु थ्व चित्त विशुद्धि यायेगु निंतिं प्रतिपदा कथं यायेगु पति निगू क्यने यानातःगु दु का। आः जिं थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गयात नं परिचय बियाच्वना। थुके दुने दुहां वनेगु ला झी बाकि हे दनि। भगवान बुद्धया पालय् गुपिं श्रमणपिं, ब्राह्मणपिं, अचेलपिं, निगण्ठपिं यक्व दु। ला, उगु इलय् नं ध्यान भावनाय् लगे जूपिं यक्व हे दु का। छाय्धाःसा भगवान बुद्धया पालय् यक्व झी सत्त्व प्राणीपिं काम भोग सम्पत्तिपाखें मला यक्व पीडा जुइ धुंकाः उकिया गुगु आदिन खनाः थ्व संसार दुःखं तरे जुयाः वनेमा धकाः बिचाः वःपिं उगु इलय् यक्व हे दु का। आः मखु, भगवान बुद्धया पालय्। अले अय्जूगु कारणं यानाः गुपिं व दुःखं तरे जुइमा धकाः गु बिचाः वःपिनि न्ह्यागुसां छगू आः मार्गय् वनाः थ्व दुःख तरे याये माल। थःत आः बांलाक निर्देशन बीपिं मरु। अले अय्जूगु कारणं यानाः थ्व दुःखं न्ह्यागुसां तरे जुइमा धकाः उगु इलय् मनूतय् बिचय् धार्मिक क्षेत्रय् दुःखं तरे जुइगु धकाः उबलय् दुगु निगू वाद दु का, निगू बिचाः दु का। छगू छु ले धकाः धायेबलय् अत्थकिलमथानुयोग। धम्मचक्कपवत्तन सूत्रय् वइ नि थ्व। छु? अत्थकिलमथानुयोग। अय् धइगु अर्थ छु ले? शरीरत गुलि गुलि दुःख बी, शरीरत गुलि गुलि पीडा बी, उलि उलि दुःखं तरे जुइ। अय्सा दुःखं तरे जुइगु खःसा शरीरत दुःख बी हे माः। शरीरत दुःख मबीकं दुःखं तरे जुइ फइ मखु। अले थ्व शरीरत दुःख बीगु धइगु छु ले? न्हापा न्हापा पुलांगु पाप कर्म याना वःपतिं व फुक्कयात भोग याःपतिं। शरीरत दुःख बीगु धइगु अर्थ छु? पुलांगु कर्मयात भोग याना, अले व भोग याना याना व सिधय्का छ्वः। अले दुःखं तरे जुइ धइगु उयाउ नं मान्यता दु का। अले गुलिं गुलिं बिचाः याः छु ले मखु हो। शरीरत दुःख बियाः गय् नं दुःख दत हे जुइ, झन झन दुःख उपज जुइ। अय्‌जुयाः छु याये माल ले? सुख हने माल। गुलि गुलि झी सुख जुइ, उलि उलि दुःखं तरे जुइ। माल। अय्‌जुयाः थ्व शरीरत यक्व सुख हे बीमाः। सुख मबीकं दुःख तरे मर्याः हे वनी मखु। माल। अय् यानाः बिचाः यानाः थ्व सुख, शरीरत सुख बी बी नं दयाच्वन। निगू पक्ष दु का, हला। थ्व भगवान बुद्ध पालय् दुपिं आः नं अथे हे खः, छुं हे मफाः। 2600 वर्ष गथे दु खः, अथे हे तिनि आः नं झी नं। छुं हे मफाः। छगू पक्ष छु ले, शरीरयात अप्रमाण दुःख बियाः, दुःख मदय्‌काः, दुःख भोग यानाः, अले सुख पावे यायेमाः। छगू पक्ष वयापिं जुल। अले छगू पक्षपिं छु ले, हला, शरीरत दुःख बियाः सुख दइ मखु, सुख हे हनेमाः हो। थुकियात फयांफत सुख हे बीमाः। थ्व मिखायात यःयः रूप क्यनेमाल। थ्व न्हाय्‌पंयात यःयः शब्द न्यनेमाल। थ्व न्हाय्‌यात यःयः सेन्ट, सुगन्ध, सेन्ट माल, बासना वःपति बीमाल। थ्व म्हुतुयात साक्क बिंक ज्वरय् यानाः नकेमाल। यःयः नकेमाल। थ्व शरीरत माःमाःगु वसः, स्पर्शया लागि बांबांलाः वसः माल, तिसा माल, माल, अंगू माल, अनं लिपा माला माल, गुलि नं माः सामान लोकय् दुपति फुक्क थ्व शरीरत बीमाल। अय् यानाः ब्यूसें सुख दइ का। धाःधाःगु चिज पुरय् यानाः बीमाल। म्वानाच्वंत ला खः नि, सुख नि। सी धुंकाः छु दइ? अय् यानाः बिचाः यानाः फयांफतले थ्व शरीरत छु मागे जुल, व मागे याः व बीमाः, पुरय् यायेमाः। अले जक सुख दइ धकाः अय् यानाः निगू बिचाः दुपिं भगवान बुद्ध पालय् दु का। अले भगवान बुद्ध नं बुद्ध जुइ न्ह्यः थः नं थ्व अनुभव यानाः बिज्यात। 6 वर्ष तक ध्यान च्वनाः बिज्याःगु थ्व फुक्कं याःगु अथे ला खः नि। हँ? 6 वर्ष तक घनघोर जंगलय् दुष्कर च्वनाः बिज्याःगु हे थ्व हे अष्टकिलमथान योग अभ्यास यानाः बिज्याःगु। तर वसपोलयात शरीरत दुःख बियाः दुःखं तरे जुइगु वसपोलं मखं। शरीरत दुःख बियाः गुबलें दुःखं तरे जुइ मखु। आः झी थ्व यक्व आः नं झी बौद्ध परम्परालय् कारणं हिन्दू परम्परालय् संस्कारय् यक्व हे थ्व दु का। शरीरत दुःख बियाः विमुक्ति प्राप्त याना कायेगु। अय्‌या अर्थ छु ले? आः थौंकन्हय् झी दुनिसां व्यवहारय् आः यक्व दु थौंकन्हय्, थ्व आः वर्षावास नं खः, उखुन्हु गुंला नं जुल। झी हिन्दू संस्कारय् यक्व हे दु नि, व्रत च्वनेगु। व्रत च्वनेगु धइगु अर्थ छु ले? हँ? व्रत च्वनेगु धइगु छु? मन हःसे च्वनेगु, ज्या ल्हाना च्वनेगु। गुलि गुलि ज्या ल्हाये फइ, उलि उलि धर्म ल्हाइगु का। मखु ला? व्रत च्वनेगुलिइ अर्थ हे व मखु ला? गुलि गुलि ज्या ल्हाये फइ, गुलि गुलि मन हःसे च्वनाच्वने फइ, उलि उलि धर्म ल्हाइ। आः इमिगु बिचाः छु ले? चित्त सन्तानय् विशुद्धि यायेगु लागि, सुख शान्त प्राप्त याना कायेगु लागि, सी धुंकाः वा मृत्यु जुइ धुंकाः सुगतिगामी जुइगु लागि, अथे नं मखुसा थ्व संसार दुःखं तरे जुइगु लागि छु यायेमाल? व्रत च्वनेमाल, ज्या ल्हायेमाल, मन हःसे च्वनेमाल। गुलि गुलि मन हःसे च्वने उलि उलि धर्म ल्हाइ। धायेबलय् थ्व छु ले? थ्व नं अष्टकिलमथान योगय् लाःगु पति। ज्या ल्हानाः धर्म यायेगु। आः झी यक्वसिया ज्ञान मतलय्, प्रज्ञा मतलय्, बुद्धि मतलय् छु जुइ ले धकाः धायेबलय् धर्मया नामं, धर्म याये धकाः धर्मया नामं झी उयाबलय् लाः वनेगु। चित्त विशुद्धि यायेत छु याइ? खाना मन हःसे ज्या ल्हानाः व्रत च्वनाः चित्तयात विशुद्धि यायेगु स्वयेगु। आः थन झी बिचाः यायेमाः छु ले धायेबलय्, आः खाना बारे यानाः व्रत च्वनीबलय् खाना बारे यानाः गय् यानाः चित्त शुद्ध जुइ ले? छु खाना मनःसा चित्त शुद्ध जुइ? खानाय् छुं लिस्ट दु? दु ला? का थ्व खाना मनत ला चित्त विशुद्धि जुइ। थ्व खाना नल ला चित्त मला छु अशुद्ध जुइ। खानाय् लिस्ट दु ला कि मदु? हँ? दु ला? अय्‌नं लिस्टिङ दय्‌कातःगु दु। थ्व थ्व खाना नत ला चित्त विशुद्धि जुइ, छु बारे यात ला जुइ, थ्व थ्व खाना नल ला चित्त अशुद्ध जुइ। थ्व मन नाप, थ्व चित्त नाप खाना स्वापू दु? स्वापू दु? बारे यात ला यक्व धर्म लाइ, नल ला यक्व पाप जुइ धइगु गनं दु? दु ला? मरु, बांलाक थुइके थ्व। झी थुइके माःगु पति। झी यक्व बुद्धिस्ट नं अथे हे लगे जुयाच्वन। हिन्दूपिं जक मखु, बुद्धिस्ट नं अथे हे खः। बौद्ध धाय्‌काच्वंपिं नं छुं हे मपाः। झी नं अथे हे। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धया धर्म फुक्क छखे लानाच्वन झीत। धर्म, ज्ञान फुक्कं छखे। प्रतिपदा कथं, मार्ग कथं झी निर्वाणय् वनेत मार्ग धकाः कयाच्वं हे छु ले? ज्यालना धर्म यानाच्वं। निर्वाण प्राप्त याना काये धकाः झी मार्ग धकाः, प्रतिपदा धकाः यानाच्वं हे छु ले? तीर्थय् वनाः म्वःल्हू वनेगु। संसार दुःखं तरे जुयाः निर्वाण प्राप्त याना काये धकाः झी प्रतिपदा कथं यानाच्वं हे छु ले? थुर चाःहिउ वनेगु। प्रतिपदा व खः। प्यंगः थुर चाःहिउ वने धायेवं संसार दुःखं तरे जुइ बुद्धिस्टतय्‌त? व थें तुं हे गनं गनं वनाः तीर्थय् म्वःल्हू वन धायेवं जिन्दगीभरया पाप फुक्कं कटे जुइ? साँखुइ वनाः, पशुपतिइ वनाः वा गन गन वनाः झीसं याःगु फुक्कं पाप कटे जुइ? गुलिं गुलिंसिया ला बिचाः दु ले, नेपालय् च्वंगु तीर्थय् वनाः म्वःल्हू याये ला पाप कटे जुइ मखु। पाप हे कटे यायेगु खःसा इन्डियाय् वनाः काशी वनाः म्वःल्हू वनेमानि का। अले फुक्क पाप कटे जुइ का। वयागु नं मान्यता दु। थन च्वंगु खुसि ल्हुयां थ्व पाप कटे जुइ मखु। हला? भति भति जुइ, पुरा जुइ मखु। अले पुरा हे पाप कटे यायेगु खःसा गन वनाः म्वःल्हू वनेमाः? काशी वनाः म्वःल्हू वनेमाः धाइगु का। काशी वनाः म्वःल्हू ला फुक्क पाप कटे जुइ का। वयागु नं मान्यता दु। मार्ग, दुःख तरे यायेगु मार्ग व। गुलिंसिया ज्यालना दुःखं तरे जुइत स्वइपिं, गुलिंसिया तीर्थय् म्वःल्हुयाः दुःखं तरे जुइत स्वइपिं। झी बुद्धिस्टतय् गथे ले प्यंगः थुर चाःहिलाः दुःखं तरे जुइत स्वइपिं। हिन्दूतय् थाय् थासय् मन्दिरय् चाःहिउ वनाः दुःखं तरे जुइत स्वइपिं। गुलिंसिया थाय् थासय् वनाः छपाः निपाः जक मत च्याकाः मगाः, 108पाः 8पाः मत च्याकाः दुःखं तरे जुइत स्वइपिं। अझ ला गुलिंसित 108पाः मत च्याकाः नं मगाः नि। अझ गुलि च्याकेमाः? व 1.25 लाख हे मत च्याकेमाः। 1.25 लाख मत च्याकल ला दुःखं तरे जुइ। मार्ग, मार्ग वयागु खः। दुःखं तरे जुइगु मार्ग व खः। बांलाक थ्व थुइका बिज्याहुँ। अय्‌जुयाः थ्व मार्ग धयागु पति बांलाक थुइकेमाः। आः व्यवहारय् दुःखं तरे जुइत, सुख शान्त लाभ याना कायेत मार्ग धकाः झीसं गु छ्यलाच्वंगु वयागु का। आः थ्व सही जुल कि मजू? दुःखं तरे जुइत गुगु झीसं यानाच्वंगु धर्म वा झीपिं वनाच्वंगु लँ वा मार्ग थ्व सही जुल कि मजू? याये जक धयाः ला मगाः नि, यानाच्वंगु तरिका सही जुल कि मजू? बिचाः यायेमाः। थुकियात व सही जुल कि मजू धकाः थुइकेत दकसिबय् न्हापां छु माल? ज्ञान माल नि। ज्ञान मदय्‌कं व थुइ हे मखुसा। ज्ञान मदुम्हय्‌सित व सही ला, सही मखु ला, मिले जू ला, मजू ला, धर्म लाइ ला, धर्म मलाइ ला धकाः इमित थुइ हे मखु। ज्ञान मदु ला। आः झी यक्वसित छु जुयाच्वं? धर्म याये सः। धर्म याये सः झी। धर्म याये मसःपिं सुं नं मरु। हला, झी फुक्कसित धर्म याये सः। धर्मयात श्रद्धा नं दु, धर्मयात आस्था नं दु, तर छु मसः ले? सही कथं धर्म याये मसः। मार्गय् ला वना हे च्वंगु दु, तर थःम्हं गुगु ज्वनातःगु मार्ग सही कथं व मार्ग ज्वने मसल। भगवान बुद्धया पालय्, बोधिसत्वया पालय् भगवान बुद्धं गुगु व निर्वाण प्राप्त याना कायेत हेतुभूत जुइ मखु धाःगु छखेतःगु मार्ग हे आः झी दुःखं तरे जुइत मार्ग धकाः कयाच्वं हे व हे का। भगवान बुद्धं उगु जमानाय् थ्व दुःखं तरे जुइगु मार्ग मखु धकाः छखेतःगु पति आः हाकनं झी रिपिट यानाः व हे मार्ग झी वनाच्वंगु दु। आर्य अष्टाङ्गिक मार्ग ला नां भ्याबरे चाहिँ मरु का झीगु मार्गय्। न्ह्याक्व बुद्धिस्ट, न्ह्याक्व धर्म यानाच्वना झी। झी निर्वाणय् वनेगु मार्गय् आर्य अष्टाङ्गिक मार्गया नां निशान हे मरु। दु छु ले? व हे का, न्हाचः कंपति। ज्यां लायेगु, बारे यायेगु, मला, गुलि गुलि बारे याये फत, उलि उलि धर्म लाइ। उखें थुखें मत च्याकः जू वनेगु। हला, सी धुनलाय् मांया नामं, बौया नामं धकाः, हला, गन गन वनाः मत च्याकः वनेमाःगु। छपिन्सं सी नि। गन गन वनाः मत च्याकः वनेगु? हां? स्वयम्भुइ, खास्ति, अले मेगु थाय् गन गन ले? थन प्यंगः थुर च्याकः वनेमाः? हां? प्यंगः थुर नं वनेमाः का। का। थ्व फ्ल्यास तयाब्यु रे। व चपाय् पुतु छपाय् मत च्याकाः व खि अथे यानाब्यु। थुया मत च्याकाः बिज्याहुँ ले। अले दन्न हे च्वनी। हला? जब व पाल्चा छगू च्याकाः, अन व अन्धकारय् च्वनाच्वंम्हय्सित जब ब्यू सका थुया फ्ल्यास तलाके जुइ ले। च्यापा झिपा तयाबिल ला? पुरा एरिया हे दन्न च्वनी। झी वयागु मान्यता का। ला? आः थ्व, झी थ्व थुयाउलि लगे जुयाच्वंगु छाय् धकाः थ्व कन्त्यंगु छाय्? मार्गय् मथूनिबित। दुःखं तरे जुइगु मार्गय् मस्यूनि। झी मार्ग धकाः यानाच्वंगु व नि सा। थः मरया वःम्हय्सित दुःखं तरे यायेगु मार्ग धकाः हे वयाच्वंगु नि। थः नं दुःखं तरे जुइ धकाः झी मार्ग धकाः कयाच्वंगु हे वयागु पति का। अय्जुया धर्म याये जक धयाः नं मगाः, धर्म याये सय्के माल। सही कथं धर्म याये सय्के माल। गबलय् तक सही कथं धर्म याये सइ मखु, उबलय् तक वइत निर्वाण प्राप्त जुइ हे मखु। न्याक्क धर्म या। धर्म जक यात धायेवं निर्वाणय् थ्यनी मखु। थ्व निर्वाणय् वनेगु धइगु पति धर्म जक यानाः थ्यनीगु पति मखु। धर्म यानाः ला, प्रज्ञा मदय्क, ज्ञान बुद्धि मदय्क धर्म याये ज्यू हो। व धर्म यानाः गन वनी? सुगतिगामी जुइ फु। सुगतिगामी जुइ फु, तर निर्वाणय् थ्यनी मखु। निर्वाणय् वनेत सही मार्गय् माः। अय्जुया ला थुकियात छु धाः? एकायन मार्ग, मेगु मार्ग दये मदुसा। दुःखं तरे जुइत थ्व हे छगू हे एकायन मार्ग। मेगु लँपु मदु, छगू हे छगू जक लँपु दु। मेगु लँपु थुके मदु। विशुद्धि जुइत, चित्त सन्तानय् दुगु क्लेश धर्मयात, अकुशल धर्मयात, पापयात चुइका छ्वयेगु खःसा थ्व छगू जक मार्ग, थ्व विशुद्धि मार्ग। मेगु मार्ग मदु। म्वःल्हुयाः झीगु चित्त सन्तानय् दुगु क्लेश चुइका छ्वये फइ मखु। तीर्थय् वनाः ला, दुबे जुयाः झीगु मनय् दुगु पाप चेतनायात चुइका यंके छ्वये फइ मखु। थ्व चित्त सन्तानय् दुगु अकुशल धर्मयात विशुद्धि यायेत थ्व हे छगू हे मार्ग। थ्व हे छगू जक मार्ग, मेगु मार्ग झीत मदु। व थें तुं हे गुगु कि मध्यम प्रतिपदा कथं कयातःगु, मध्यम प्रतिपदा। मध्यम प्रतिपदायात गुलि गुलिसिया अर्थकथन ब्यू छु ले, च्वय् नं मलाउ, क्वय् नं मलाउ, उखे नं मलाउ, थुखे नं मलाउ, सिद्ध दछि लाउ धकाः। अय् यानाः नं अर्थकथन बी मध्यम प्रतिपदायात। हला, बिचय् लाउपति धकाः। मध्यम प्रतिपदा धइगु अर्थ बिचय् लाउ धाउ नं मखु। थुइकेत ज्यू व, तर उकिया अर्थ व मखु नि। गुकी थ्व थुइकेत गय् यानाः कयातःगु ले धायेबलय् अट्ठकिलामथानु, शरीरत यक्व दुःख नं बी मखु। कामसुखलिकानुयोग, शरीरत यक्व सुख नं बी मखु। अय्‌जा उके नं भतिचा, थुके नं भतिचा कयाः दछि वनेगु। अय् यानाः अर्थकथन नं बी थ्व मध्यम प्रतिपदा धाःगु। अय्‌जा व अर्थ मखु थ्व। व्यवहारय् झी थुइकेत व खःसा नं मध्यम प्रतिपदा धकाः धइगु व अर्थ मखु। मध्यम प्रतिपदा धइगु पति छु ले धकाः धायेबलय् गुगु निर्वाणयात केन्द्रबिन्दु जुइगु पति, निर्वाणयात सिद्ध हेतु जुइगु कारण निर्वाण प्राप्त याना कायेत थ्व मार्ग, वया मार्ग, हँ। अनं लिपा सम्बोधि प्राप्त याना कायेगु खःसा वा बोधि प्राप्त याना कायेगु खःसा थ्व हे छगू हे छगू जक मार्ग दु। मेगु छुं हे मार्ग मदु। सम्बोधि धइगु छु? सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त, थ्व मार्गफल प्राप्त याना कायेत व नं मार्ग द हे मदु। थ्व हे छगू जक। धायेबलय् ला थ्व अति विशिष्ट हो, अतिकं च्वय् लाःगु गुयागु धइगु थ्व एकायन मार्ग जूगु, विशुद्धियात मार्ग जूगु, मध्यम प्रतिपदा जूगु, बोधि अंगकथं दुगु, सम्बोधि प्राप्त याना कायेत ग्वाहालि जुइगु थ्वयागु मार्गयात छखि तयाः वास्ता मयासें भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व मार्गयात वास्ता मयासें कुनाय् तयातयाः खालि पिने पिने जक पुजो ज्वनाः द्यः भागि यानाः मन्दिर मन्दिरय् वनाः प्यंगः थुर जक चाःहिउ वनाः तीर्थय् वनाः म्हो जक लुयाः खानायात जक बारे यानाः माना व्रत च्वनाः थ्व निर्वाणय् वनेगु मार्ग मखु। होला, आः भतिचा बिचाः याये का। थुकिया विशेषता झीसं थुइकेत। होला, भतिचा थःके झी थ्व मार्ग धकाः धइपति अझ थ्व थुइकेत छु माल ले? थ्व मार्ग कण्ठ यानाः नं जुइ मखु। आः झी यक्वसिं छु ले बुद्धिस्टय् छु याइ ले? थ्व मार्गयात कण्ठ याइ। कण्ठ जक यानाः हे निर्वाणय् थ्यंकेत बिचाः याइ। कण्ठ जक यानाः हे। आः थ्व स्वंगू यानय् नं दु व हाकनं। स्वंगू यानय् नं थ्व कण्ठ यानाः पुजापाठ यानाः निर्वाणय् थ्यंकी का। महायानय् छु ले? खालि पुजापाठ रे, पुजापाठ। बाजागाजा थानाः पुजापाठ यानाः नाम संगीति ब्वने। गुलि कण्ठ याये फइ, गुलि ब्वने फइ, गुलि सज्जा यानाः याये फइ, ला, उलि दुःखं तरे जुइ। पाठ जक यानाः दुःखं तरे जुइत स्वयु। कण्ठ जक यानाः दुःखं तरे जुइत स्वयु। झीपिं नं कम मजू, बुद्धिस्ट जक, हिन्दूतय्त जक धयामा, झीपिं नं उयाउलि लगे जुयाच्वंपिं। चाहे महायानपिं जुइमा, चाहे वज्रयानपिं जुइमा, वज्रयानय् अझ व पुजा, थ्व पुजा, नाना पुजा का। धायेबलय् पुजा जक हे यायेगु। पुजा यायेगु दुःखं तरे जुइगु मार्ग खः? गुबलय् खुन्हु पुजा यानाः निर्वाणय् थ्यनी? गन खुन्हु धयातःगु दु भगवान बुद्धं पुजा यानाः निर्वाणय् थ्यनी धकाः? छु सूत्रय् दु, गन दु, गन धर्मय् दु थ्व? पुजा पाठ यानाः निर्वाणय् थ्यनी धइगु। आः झी छु जुयाच्वन ले? ज्ञान बुद्धि मदयाः प्रज्ञा पारमिता ब्वनीपिन्त प्रज्ञा दु ला कि मदु? थ्व पुजा यानाः पाठ यानाः निर्वाणय् थ्यनेगु गन निर्देशन बियाबिज्याःगु दु भगवान बुद्धं? अय्‌जुयाः नाम संगीति जक ब्वने धायेवं निर्वाणय् थ्यनी मखु। प्रज्ञा पारमिता जक कण्ठ यानाः भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने चच्छि न्हिच्छि मखु, महिना महिना तक पाठ याःसां नं निर्वाणय् थ्यनी। मार्गय् मखुसा व। व थें तुं हे झी थेरवादय् च्वंपिं नं चच्छि न्हिच्छि भगवान बुद्धयाथाय् वयाः बुद्ध पुजा जक यानाच्वन धायेवं, परित्राण जक पाठ यानाच्वन धायेवं झीपिं गुबलें निर्वाणय् थ्यनी मखु। अय्‌जुयाः महायान कथं पुजापाठय् लगे जूसां नं, वज्रयान कथं पुजापाठय् लगे जूसां नं, थेरवाद कथं पुजापाठय् लगे जूसां पुजापाठ यायेगु धइगु निर्वाणय् वनेगु मार्ग मखु। थ्व सही मार्ग मखु। आः छु याये माल अय्‌सा? आः छु याये माल? आः न्हिं न्हिं पुजापाठ यानाच्वनेगु? पुजा क्वथाय् च्वनाः घण्टां घण्टां गं थानाः व थ्व यानाः पुजापाठ यानाच्वनेगु? निर्वाणय् वनेत? खः। थथे धाल धायेवं सुयां चित्त दुःख यानाः बिज्याये म्वाः। स्वम्हेसित नं धयागु खः थ्व, स्वंगुइत नं। वज्रयानीत जक धयाच्वनागु मखु थ्व, महायानत जक धयागु। थेरवादय् नं दय्‌कः झी। आः झी छाय्‌धाःसा झी धर्म यायेत व अःपु नि। हँ? बुद्ध पुजा याये अःपु, परित्राण पाठ याये अःपु, ज्ञानमाला म्ये हाले अःपु, अःपु जक ला न्ह्याइपुसे वनी। बाजागाजा थानाः म्ये हालेबलय्, म्ये हालेगु फुक्कं धर्म हे खः। हँ? ज्ञानमाला म्ये फुक्कं धर्मया विषयलय् खः नि सा। धर्म मरुगु ज्ञानमाला दु ला? मरु। फुक्क ज्ञानमालाय् स्वःसा शील समाधि प्रज्ञाया हे दइ का। अय्‌धइगु अर्थ छु ले? ज्ञानमाला गुलि नं म्येत दु खः, शील समाधि प्रज्ञा धइगु अर्थ छु ले? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। शीलय् छु? सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव। थ्व हे ला खः। समाधि छु ले? सम्मा वायाम, सम्मा सति, सम्मा समाधि। प्रज्ञालय् छु दु ले? सम्मा दिट्ठि। धायेबलय् पुरा हे ज्ञानमालाय् छु दु? आर्य अष्टाङ्ग। ज्ञानमालाय् पुरा हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग। हला? कण्ठ यायेगु नं आर्य अष्टाङ्गिक मार्ग, ब्वनेगु नं आर्य अष्टाङ्गिक मार्ग, म्ये हालेगु नं आर्य अष्टाङ्गिक मार्ग, च्वयेगु नं आर्य अष्टाङ्गिक मार्ग। अले वनेगु गन ले? वनेगु गन ले छि? वनेगु गन छि? वनेगु गन हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग मरु। वनेबलय्, च्वयेबलय् दु, ब्वनेबलय् दु, म्ये हालेबलय् नं दु, फुक्कं दु। पुरा हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग। व थें तुं हे सीकि कि वज्रयानय् नं प्रज्ञापारमिताया सफूलय् दुने छु दु? पुरा हे निर्वाणय् वनेगु मार्ग व। प्रज्ञापारमिता धइगु हे। नाम संगीति छु दु? पुरा हे भगवान बुद्धं कना बिज्याःगु दुःखं तरे जुइगु मार्ग क्यनातःगु दु। नाम संगीति। प्रज्ञापारमिता धइगु। उयाउ ततःधंगु ग्रन्थ व। वज्रयानय् दुगु ततःधंगु ग्रन्थ त व। उयाउ ग्रन्थ व फुक्कं छु? निर्वाणय् वनेगु मार्ग। निर्वाणय् वनेगु मार्ग फुक्कं उकी क्यनातःगु दु। तर झी छु यानाच्वंपिं ले? ब्वनेगु नं आर्य अष्टाङ्गिक मार्ग हे खः, कण्ठ यायेगु नं आर्य अष्टाङ्गिक मार्ग नं खः, फुक्क। तर वनीबलय् धाःसा आर्य अष्टाङ्गिक मार्ग मदु। सीथाय् ब्वनीबलय् आर्य अष्टाङ्गिक मार्ग दु। टोल टोलय् गन गन च्वनाः नाम संगीति ब्वनीबलय् आर्य अष्टाङ्गिक मार्ग दु, फुक्कं दु। तर गन मरु? ज्या यायेबलय् मरु, व्यवहारय् मरु। अय्‌नं नाम संगीति ब्वना, अय्‌नं प्रज्ञापारमिता ब्वना, गुबलय् निर्वाणय् थ्यनी छि? थ्यनी? थ्यनी मखु। मला, बाजागाजा थानाः पुजापाठ याल धायेवं निर्वाणय् थ्यनी? धायेबलय् ला झी वनाच्वंगु मार्ग आः सही जुल कि मजुल ले? निर्वाणय् वनी धकाः, दुःखं तरे जुइ धकाः झी वनाच्वंगु मार्ग, झीसं गुगु व कयाच्वंगु मार्ग सही जुल कि मजुल? मिले जुल कि मजुल? अले ग्वले बुद्ध धर्म धकाः मानय् याना, बुद्ध धर्म गन थाय् लाक दु? बुद्ध धर्म धकाः झीसं भाविता यानाच्वं, गन थाय् लाक भाविता यानाच्वं? गन थाय् छ्यलाच्वंगु दु झी? पाः थायेबलय् छ्यलाच्वंगु ला? पुजा यायेबलय् छ्यलाच्वंगु ला? ब्वनीबलय् छ्यलाच्वंगु ला? गन थाय् छ्यलाच्वंगु दु? छ्यलाच्वंगु दु? छ्यलाच्वंगु दु? का, आः बांलाक थुइका बिज्याहुँ। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु ब्वनीगु पति मखु थ्व। थ्व ब्वनाच्वनीगु चिज मखु थ्व। थ्व कण्ठ कण्ठ यानाच्वनीगु चिज नं मखु। भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः घन्टां घन्टा थ्व पाठ यानाच्वनीगु मखु थ्व। थ्व मार्ग धकाः धइगु अय् यानाः पाठ यायेगु पति मखु। आः जिं हाकनं छगू मेगु उदाहरण बी। जिं थ्व बरोबर उदाहरण बिया। थन नं जिं कने धुंकल ला मस्यू। ला थ्व मार्गया बारे जिं कनेबलय् छगू उदाहरण बी। आः झी बुद्धिस्ट जुयाः बुद्धिस्टया अनुसार हे झी उदाहरण काये। का गन झी स्वयम्भुइ वनेमाः धकाः बिचाः यात। गन? स्वयम्भुइ। झीपिं सकलें स्वयम्भुइ। तर सुं हे स्वयम्भुइ वने मसः। स्वयम्भुइ वने सःपिं सुं हे मरु थन। सुमंगल विहारया हलय् च्वंपिं झी सुं हे स्वयम्भुइ वने मसः। छम्हस्यां वयाः झीत धाः वइ, स्वयम्भुइ वने धुंकूम्ह धाः वइ। का छपिं स्वयम्भुइ वनाः स्वयम्भू भगवान दर्शन याःगु खःसा थथे याये माल का, का दक्वसिबय् न्हापां लगनखेलय् बिज्याहुँ ले। थन प्याःपोखरी जुकाः लगनखेलय् बिज्याहुँ। अले लगनखेलय् अन गाडी दु, रिङ रोडया गाडी दु। मला, गाडी च्वनाः वनाः छपिन्त बिस्तारं थुखे वने फु। गथे दक्वसिबय् न्हापां थुखे रिङ रोडं वनीबलय् ला छगू साधु बाट वइ। साधु बाटं लिपा छु वइ? एकान्त कुना वइ। एकान्त कुना लिपा छु वइ? कलंकी वइ। मला, कलंकी धुंकाः अनं लिपा छु वइ ले? लँ, लँ स्यू मखु ला छपिनि? हँ? कलंकी धुंकाः छु वइ ले? हँ? का सिटोपाइला वइ। ला सिटोपाइला धुंकाः अनं लिपा स्वयम्भू हे वइ का। का। आः वने सःम्ह झीत वयाः धाः वइ का। सुमंगल विहारय् च्वंपिं उपासकपिं छपिं स्वयम्भुइ वनेगु खःसा दक्वसिबय् न्हापां लगनखेलय् बस स्टपय् बिज्याहुँ। अन बस दु। व बसय् च्वनाः साधु बाट जुकाः, एकान्त कुना जुकाः, अनं लिपा कलंकी वयाः, कलंकी सिटोपाइलय् वनाः, अनं लिपा छपिं स्वयम्भुइ बिज्याहुँ धाल का। आः थथे यानाः धाये धुंकाः छपिन्त आः कण्ठ वल कि मवः, धाये सल कि मसल? आः छपिंके न्यंसा, का स्वयम्भुइ गय् यानाः वनेगु? छकः धयाबिज्याहुँ ले। स्वयम्भुइ गय् यानाः वनेगु? गय् यानाः स्वयम्भुइ वनेगु आः? आः कने धुंकल झीत। स्वयम्भुइ गय् यानाः वनेगु? लगनखेलय् वनेगु। लगनखेलं साधु बाट वनेगु। साधु बाटं गन वनेगु? एकान्त कुना। एकान्त कुना कलंकी। कलंकी सिटोपाइल। सिटोपाइल स्वयम्भू। का। आः कण्ठ वल? कण्ठ वल कि मवः? मवल ला? मवःसा हाकनं धया हे। का। कण्ठ वल मखु ला? थन हलय् च्वंपिं सकसित नं स्वयम्भुइ वनेगु लँ कण्ठ वल कि मवः? थ्व लँ नि थ्व। फुक्कसित कण्ठ वल मखु ला? कण्ठ वल। मवःसा च्याकः झिकः धयाबिज्याहुँ। लगनखेल, साधु बाट, एकान्त कुना, कलंकी, सिटोपाइल, जितः ला कण्ठ वये धुंकल। का, कण्ठ वये धुंकल। च्याकः झिकः सछिकः कण्ठ यानाः थ्व सुमंगल विहारय् च्वंगु हलय् च्वनाः स्वयम्भुइ वनेगु मार्ग सछिकः कण्ठ यानाच्वंसां, द्वःछिकः कण्ठ यानाच्वंसां स्वयम्भुइ थ्यनी कि मथ्यनी? स्वयम्भुइ थ्यनी कि मथ्यनी? थ्यनी हे मखु। स्वयम्भुइ लँय् वनेगु पति कण्ठ यानाः सुमंगल विहारय् थन ध्यान हलय् च्वनाः 500, 1000, द्वःछिकः, लाखौं लाख यानाः कण्ठ यानाच्वंसां स्वयम्भुइ थ्यनी? थ्यनी मखु नि। आः स्वयम्भुइ वनेत छु यायेमाल? थ्व कण्ठ यानाच्वनेगु खः हे मखु धाःसा, मस्यूतले न्यनेगु खः। आः सी धुन ला छु यायेमाल ले? वने हे माल, वने हे माल। गन? लगनखेलय् वने हे माल। लगनखेलय् जक वने मखु हाकनं। छु? गाडी थाहां हे वने माल। गन वनेगु गाडी? गाडी ला यक्व दु रे अन। लगनखेल धकाः धइगु ला वास्तव जुल नि, गाडी दु। गन वनेगु गाडी च्वनेमाल? स्वयम्भुइ वनेगु गाडी हे च्वनेमाल। गाडी हे च्वनेमाल। गाडी मच्वय्कं स्वयम्भुइ वनेगु सम्भव दयेमाल। आः झी बुद्धिस्ट गुयापिं ले, झी बुद्धिस्ट धाःपिं गुयापिं ले निर्वाणय् वनेत खालि थ्व हलय् च्वनाः निर्वाणय् वनेगु मार्ग कण्ठ यानाच्वंपिं झी नं। झी नं व हे ज्या यानाच्वंपिं। स्वयम्भुइ वनेत अन स्वयम्भुइ वनेगु लँ कण्ठ यानाच्वंपिं। झी गुयापिं ले धाःसा निर्वाणय् वनेत कण्ठ यानाच्वंपिं। छु कण्ठ याःगु ले? निर्वाणय् वनेत शील, समाधि, प्रज्ञा माः। शील, समाधि, प्रज्ञा माः। आः व नं हाकनं विभाजन कण्ठ याइगु का। छु ले? का आर्य अष्टाङ्गिक मार्ग छु? सम्मा दिट्ठि, सम्मा संकप्प, सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव, सम्मा वायाम, सम्मा सति, सम्मा समाधि। कण्ठ वल कि मवः? वः। कण्ठ वः। आः व हे मार्ग जक कण्ठ यानाच्वने झी। न्हाचः धया नि, ज्ञानमाला म्ये हाःसां व हे कण्ठ याःगु खः। परित्तां पाठ याः व हे कण्ठ याःगु खः। नाम संगीति ब्वंसां व हे ब्वनीगु खः। प्रज्ञा पारमिता ब्वंसां व हे खः। हला? महायानय् गुलि नं ग्रन्थत दु का, बांबांलाःगु पति, नांजाःगु पति, फुक्कं ब्वनी व हे खः। धायेबलय् ला खालि कण्ठ जक यानाः निर्वाणय् थ्यंकेत कोसिस यानाच्वं। मिले जू? मिले जू? का, आः मिले मजू धकाः धाये सल। चल ला, मिले मजू ला? आः मिले यायेत छु यायेमाल? वनेमाल। का बसय् थाहां बिज्याहुँ। लगनखेलय् वनाः बसय् थाहां बिज्याहुँ। व थें तुं हे थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु पति नं गुयागु पति ले? मार्ग धइगु पति छु कण्ठ याःगु मखु, छ्यलीगु पति हुँ, छ्यली। वनेमाल नि मार्ग धइगु। थन फेतुनाः व कण्ठ यानाच्वनीगु पति मखु, वनेमाल, वनाः स्वयेमाल। अय्‌जुयाः थ्व च्यागू लँपुइ वनाः स्वयेमाल। ला, सम्मा दिट्ठि मार्ग थ्व, कण्ठ याःगु पति मखु, मार्ग वनीगु, वनाः स्वयेमाःगु पति। सम्मा संकप्प मार्ग थ्व, वनाः स्वयेमाः। ला, आर्य अष्टाङ्गिक मार्गय् झीपिं गय् यानाः न्ह्याः वनेगु, गय् यानाः पलाः थिना वनेगु। थुकिया लागि भगवान बुद्धं थ्व च्यागू अंग दु, तर स्वंगू तरिकां विभाजन याना बिज्याःगु दु का। झीत अःपुइकेत। हला? व छु ले? झी यक्वसिया आः थ्व न्यनातःगु जुयाः, ब्वनातःगु जुयाः यक्वसित कण्ठ नं वये धुंकल जि स्यू। गु थ्व च्यागू आर्य मार्गयात स्वंगू तरिकां ब्वथलातःगु दु का। व छु ले धकाः धायेबलय् शील, समाधि, प्रज्ञा। थ्व हे का। शील, समाधि, प्रज्ञा। आर्य अष्टाङ्गिक मार्गय् आः झी दुहां वनेगु। पलाः थिना वनेमाल। जिं कना नि थ्व कण्ठ यानाच्वनेगु पति मखु, ब्वना जक च्वनेगु मखु, थ्व पाठ यानाच्वनेगु मखु। आः छु याउ? थ्वके दुहां वने हे माल। पलाः थिना हे वनेमाः। गय् यानाः पलाः थिना वनेगु ले? दक्वसिबय् न्हापां शीलं परिपूर्ण जुइमाल। शीलं परिपूर्ण मजुइकं समाधि परिपूर्ण जुइ मखु। समाधि परिपूर्ण मजुइकं प्रज्ञा परिपूर्ण जुइ मखु। प्रज्ञा परिपूर्ण मजुइकं हाकनं समाधि परिपूर्ण जुइ मखु। थ्व स्वंगू ला, स्वंगू नाप हे स्वापू दु का। छगू छगू नाप स्वापू दयाच्वनी। अय्‌जुयाः शीलं परिपूर्ण जुइत नं प्रज्ञा माः। मला, प्रज्ञा माः। अले समाधि परिपूर्ण जुइत शील माः। थ्व। अले प्रज्ञा परिपूर्ण जुइत छु माः ले? समाधि माः। थ्व स्वंगू अथे सम्बन्ध हे लालुसि थें स्वापू दयाच्वनी का। अय्‌जुयाः छगू जक धारे वनाः नं मजिल का। थ्व छगुलिं व, थ्व छगू सिधय्‌काः तिनि व छगू वनेगु का। व छगू सिधय्काः तिनि व छगू वनेगु धइगु नं मरु ला। छगू छगू झी सम्पन्न का थ्व, ला। छगू छगू जिं व्याख्या याना यंका। विस्तारं ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ का। आः झी निर्वाणय् वनेत दक्वसिबय् न्हापांयागु त्वाथः। दक्वसिबय् न्हापांयागु त्वाथः छु? शील। शीलया बारे ला झी यक्व हे बाखं न्यनातये धुंकल। अय्सां नं आः झी आर्य अष्टाङ्गिक मार्गय् निर्वाणय् वनेगु मार्ग कथं झीसं गय् यानाः थुकियात सीका थुइका बुझे यानाः वनेगु। साधारण कथं नं जिं कने कि दक्वसिबय् न्हापां झी शील धइगु छु खः? थुइके माल। शील धकाः धइगु छु का? थ्व बिज्याहुँसा थ्व शीलयात, शील धइगु छु खः धकाः न्यंसा गय् यानाः धायेगु? शील धइगु शब्दयात अर्थ, पञ्चशील, दशशील धाःगु मखु थ्व। शीलया अर्थ। न्हापा शील धइगु निं थुइके माल नि सा। हँ? शील धइगु छु? शीलयात विभिन्न परिभाषा बियातःगु दु का। ला? शील धकाः धइगु छगू नियम धाःसां जिल। शील धकाः धइगु छगू न्हाचः अन ताःगु जिल, सदाचार धकाः धाल। शील धकाः धइगु छगू व्यवहार बांलाकेगु धाल। ला? व फुक्कं विभिन्न झीगु शब्द तयाः छ्यले जूगु का। आः धर्मय् थुकियात परिभाषा बियातःगु गथे ले धकाः धाःसा, धर्मय् दुने शीलयात परिभाषा बियातःगु गथे, काय वाचाय समोदानं शीलं। शीलयात परिभाषा बियातःगु। काय वाचाय समोदानं शीलं। अय् धइगु अर्थ छु ले धायेबलय् काय वचन निगूयात संयमित यायेगु स्वभाव, शान्त दान्त यायेगु स्वभाव, थःगु बसय् तयेगु स्वभाव, उकियात हे छु धाइ? शील। थ्व बांलाक ला, थ्व परिभाषा बियातःगु ला स्पष्ट जू का छु। काय व वचन निगूयात संयमित यायेगु स्वभाव, काय वचन निगूयात शान्त यायेगु स्वभाव, दान्त यायेगु स्वभाव, उकियात छु धाइ? शील। आः छपिन्त थू भाषां धाःसा हाकनं थ्व नं मथूसा का। थू भाषां धाःसा छु? झीगु म्हुतु व ल्हाः निगू बांलाक धाःगु। थ्व निगू बांलात ला शील पुरे धाःगु। म्हुतुप्वाः बांलाक हं। गय् यानाः बांलाक? म्हुतु च्वला ला? वा च्वला? सरल कथं धाःसा शील धकाः धइगु छु? म्हुतु बांलाकेगु, ल्हाः बांलाकेगु। थ्व निगू बांलाके फत धाःसा शील। उकिया लागि भगवान बुद्धं यक्व शीलया प्रभेद क्यना बिज्याःगु दु का। पञ्चशीलंनिसें कयाः ला छगू छगू तह तह कथं यक्व शील दु। चूलशील, मध्यशील, महाशील धकाः दु का। छपिन्सं शील पालन याःबलय् छगू जक निं माला, चूलशील जक जुल का। चूलशील धइगु छु? पञ्चशील। छकः निकः जक झी उपोसथ शील वइ का। शील धइगु यक्व दु। पञ्चशील का। गु बांलाक न्यना बिज्याहुँ शील। शीलया प्रभेद, हँ? पञ्चशील, अनं लिपा अष्टशील, आजीविक अट्ठमगशील, नवांगशील, दशशील। थ्व छगू तरिका का। अले मेगु तरिका वइतिनि का। प्रातिमोक्ष संवर शीलय, इन्द्रिय संवर शीलय, आजीव परिशुद्ध शीलय, थ्व नं छगू तरिका का। शीलया प्रभेद का। ला, च्वय् च्वय् थाहां वनेबलय् पालन यायेमाःगु शील तक खः। ला। आः थ्व शील कथं नं थ्व फुक्क शीलय् दुने छु दइ ले धकाः धायेबलय् निगू जक हे दइ का। मेन। च्यागू कथं, 10गू कथं, गुगू कथं आदि कथं कासां नं अझ ला झी उपसम्पदा भन्तेपिन्त शील गुलि दु? छपिन्त ला न्यागू शील पालन याः जू का, जिमित ग्वःगू दु? 227 वटा शील दु। 227 वटा शील पालन यायेमाः उपसम्पदा भन्तेपिन्सं। थ्व गुलि गुलि शील पालन याना वइ, गुलि गुलि शीलं च्वय् लाः वनी, उलि उलि झीपिं थाहां वनी वा। अय्‌जुयाः थ्व शील धकाः धइगु हे छगू पाखें गुयागु ले धकाः धायेबलय् झी पिने बांलाकीगु छगू आवरण समान, तिसा, तिसा समान। तिसा तीबलय् बांलाइ नि ला छपिं? बांमला? बांलाः नि। भ्वय् थाय् वनेबलय् बरु तिसा तिना वनेमाः ला, उखें थुखे वनेबलय् तिसां नं मनूत बांलाः वइ। वसलं नं मनूत बांलाः वइ ला। बांमलाःपिं मनूत हे बांलाः वइ खः ला। व थें तुं हे थ्व शील धकाः धइगु पतिं गुयागु ले धकाः धायेबलय् वसः तिसां पिने बांलाकेगु जुल। शील धकाः धइगु दुने बांलाकेगु पतिं थ्व। हला, थ्व दुने बांलाकेगु पतिं का। गुलि गुलि शील क्वातुया वइ, गुलि गुलि शीलं च्वय् थाहां वनी, उलि उलि व नं थाहां वनी का। ला, आः छपिं उदाहरण कयाः बिज्याहुँ। पञ्चशीलय् स्वयाः नं अष्टशील काल ला छपिं च्वय् लाः वः। थुल ला, पञ्चशील कायेगु स्वयाः नं अष्टशील काइपिं च्वय् लाः वनी का। अले अष्टशील कायेगु स्वयाः नं दशशील काइपिं च्वय् लाः वनी। अले दशशीलय् नं निगू तरिका दु का। शीलया विषयलय् कने नि, दशशीलय् नं निगू दु। सामणीर दशशील व अथेंगु दशशील पाः का। गय् यानाः पाइगु ले? सामणीरपिं दु नि, चिधिपिं भन्तेपिन्सं पालन याइ। व सामणीर दशशील व छपिन्सं दशशील काःसां पाः का। गय् यानाः पाः वनी ले धायेबलय् शील निगू तरिकां कायेगु दु का। छगू तरिका शील गय् यानाः कायेगु ले धकाः धाःसा, गय् यानाः पालन यायेगु धाःसा, छगू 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 छुटे यानाः कायेगु शील दु का। अय्‌या अर्थ जुल हे, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, छगू शील अलग हे कायेगु का। हला। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि धकाः निगू काल का। अले थ्व अलग अलग यानाः शील कायेबलय् छपिं छगू छु फाइदा वइ ले धायेबलय् 10गू शील कयातःसां वा 8गू शील कयातःसां अलग अलग कयातइबलय् छपिन्सं गुगु शील त्वःते याःगु खः, व जक शील हानि जुइ का। थुल ला, व 8गू मध्ये आः छपिन्सं मखु खँ ल्हाःगु जुल धाःसा मुसावाद छगू त्वःते जुइ का। मेगु शील फुक्कं बाकि दनि का। तर सामणीर दशशीलयात गुयागु तरिका यानातःगु दु ले धकाः धायेबलय् स्वांमाः हन्थें हनातःगु। सामणीर दशशीलयागु गय् यानाः हयातःगु ले धायेबलय् छगू शील त्वःते जुल ला अन 10गू हे त्वःते जुइ का। अय्‌जुयाः व गय् यानाः तयातःगु ले, व फुक्कं छगू छगू अलग छुटे यानाः तइ मखु का। सामणीर दशशील कायेबलय् गय् यानाः काइ ले धकाः धायेबलय् पाणातिपाता वेरमणी उलि जक धाइ का। अदिन्नादाना वेरमणी, अब्रह्मचर्या वेरमणी, अय् याना यायां 10गू वने धुंकाः तिनि अले सिक्खापदं समादियामि धकाः फुक्कं अले स्वांमाः हन्थें हनातः। आः छु जुइ ले धायेबलय् छगू शील त्वःते जुल ला फुक्कं स्वाहा का। फुक्कं ज्वःपुला वनी का। आः छपिं काइगु शील अथे जुइ मखु का। छु व गल्ती यात व छगू जक त्वःते जुइ का। अय्‌जूगु कारणं यानाः छपिंगु शील छकः नं सामणीर भन्तेपिंगु शील च्वय् लाः, अय्‌जुयाः वसपोलपिं गुँ नं च्वय् लाः वनी। थ्व अय्‌जुयाः मनूतय् बिचय् श्रेणीगत याइपट्टि, तहगत याइबलय् छगू छुकिं याइ ले धायेबलय् शीलं नं याइ का। छगू शीलं स्वइ व मनू गुलि तक मला शीलवान, गुणवान खः धइगु पति का। अले मेगु छगू ज्ञानं काइ। ज्ञानया विषयलय् झी कने मखुनि का। ज्ञानया विषयलय् वने मखुनि। आः यात शीलया विषयलय् वनी का। अनं लिपा थ्व शील धकाः धइगु गुलि तक उच्चगु, गुलि तक च्वय् लाःगु पति धकाः व नं झी थुइके माः का। आः छगू जिं थुकिया सन्दर्भय् छगू बाखं कना हये कि ना, शीलया विषयलय्। मेगु तरिकां छपिं शीलया बारे यक्व बाखं न्यनातःगु जुयाः मेगु हे थ्व तरिकां कनेगु। थ्व नं बाखं न्यनातये धुंकल छपिन्सं गुलि। छगू इलय् झी देवराज इन्द्र वसपोलं थः रथाचार्य गुम्ह मातली धइम्ह देवपुत्र नाप थ्व लोक भ्रमण याये बिज्याःगु का, थःगु विमानय् च्वनाः। अले विमानय् च्वनाः थ्व लोक भ्रमण यानाः थ्व विश्व ब्रह्माण्डय् थःगु विमानय् च्वनाः स्वः वइ का। द्यःपिं छु छु यानाच्वन, मनूत छु छु यानाच्वन, देवराज इन्द्र धकाः धइम्ह हला, मनुष्य लोक, चातुर्माराजिक देवलोक, अनं लिपा तुषित देवलोक, थ्व स्वंगूयात जुजु का। थ्व ला देवराज इन्द्र धकाः धाइम्ह थ्व स्वंगू लोकयात जुजु। अले थः गुपिं प्रजापिं छु छु यानाच्वन, गय् गय् यानाच्वन धकाः देवराज इन्द्र थःगु विमानय् च्वनाः मातली देवपुत्र व नाप सञ्चारय् व बिज्याइ का। अले ठ्याक्कै व बिज्याःगु गुबलय् धायेबलय् पुन्हिया दिनय् खुनु वा। पुन्हिया दिनय् लाः वः वा। पुन्हिया दिनय् लाः वःबलय् व विश्व ब्रह्माण्ड आः थथे चाचाः ह्यूं ह्यूं थ्व मनुष्य लोकय् नं वसपोल आकाश मार्गं बिज्याइबलय् झीसं आश्चर्यजनकगु ज्या जुल का। छु ले धकाः धायेबलय् देवराज इन्द्र थःगु विमान, आकाश मार्गं बिज्याः व विमान क्वहां वयाः, व विमान क्वहां वयाः थ्व मनुष्य लोकय् स्वयाः वसपोलं स्वकः तक वन्दन याइ, नमस्कार याइ। थ्व मनुष्य लोकय् स्वयाः वसपोलं स्वकः नमस्कार याइ। स्वकः नमस्कार याःगु थ्व फुक्कं मातली देवपुत्रं स्वयाच्वनी। मला, मातली देवपुत्रं थ्व फुक्कं स्वयाच्वनी। स्वयाच्वनाः मातली देवपुत्रयात अचम्म चाहिँ आश्चर्यजनक जुइ। अले आः स्वकः वन्दन यानाः हाकनं रथय् च्वनाः गु व विमान हाकनं वनी। अले मनय् लुया वइ। देवराज इन्द्रया विषयलय् बिचाः याइ। देवराज इन्द्र धकाः धइम्ह फुक्क मनुष्य देवी देवतापिन्त जुजु जुयाः बिज्याःम्ह। वयागु थासय् च्वनाः जब साधारण मनूतय्त स्वयाः, देवराज इन्द्रं छकः मखु निकः मखु स्वकः स्वकः तक वन्दन यात। मनुष्य लोकय् नं द्यःपिसकाः हे च्वय् लाःपिं दु ला कि? व नं देवराज इन्द्रसकाः हे च्वय् लाःपिं मानय् याइपिं थ्व मनुष्य लोकय् दु ला? सुइत वन्दन याःगु जुइ धकाः मनय् खासखुस खासखुस जूगु कारणं यानाः जे मजिल धकाः अले मातली देवपुत्रं जु देवराज इन्द्रके न्यनी का। महाराज, छपिं ला रथ दिकाः रथं क्वहां वयाः तसकं मान सम्मान तयाः गौरव तयाः मनुष्य लोकय् छपिन्सं स्वकः स्वकः तक वन्दन याना बिज्यात, नमस्कार याना बिज्यात। धात्थें छपिं सुइत नमस्कार यात? छपिसकाः हे च्वय् लाःपिं मनुष्य लोकय् दु ला? छपिसकाः हे शीलं ज्ञानं परिपूर्ण जूपिं थ्व मनुष्य लोकय् दु ला? छपिं सुइत वन्दन यात धकाः मातली देवपुत्रं न्यंगु अवस्थाय् देवराज इन्द्रं छु धाइ? मातली, छं आमथें धाये मते। मनुष्य लोकय् देवी देवतापिसकाः नं च्वय् लाःपिं दु। व नं सु? थौं पुन्हि, थौं पुन्हिया दिनय् उपोसथ अष्टशील समादान जुइपिं यक्व हे दु। पुन्हिया दिनय् उपोसथ अष्टशील समादान जुइपिं यक्व दु। मातली, जिं थ्व स्वकः नमस्कार चर्या यानागु मेपिं सुइत मखु, गृहस्थीपिं, उपासकपिं, अष्टशील कयाच्वंपिं इमित नमस्कार यानागु। थ्व च्यागू अष्टशील पालय् याःपिं, गुगु उपोसथ शील धकाः पालय् यानाच्वंपिं इमित देवराज इन्द्रं ला वसपोलं मान सम्मान तयाः गौरव तयाः वसपोलं छु यात? छकः मखु, निकः मखु, स्वकः स्वकः तक नमस्कार यात। आः थ्वं सीकि छपिन्सं शील धकाः धइगु गुलि तक च्वय् लाः धकाः। शील पालन याइपिं गुलि तक च्वय् लाः धकाः सीकेगु का। आः झी थ्व बुद्ध शासनय् धर्म मथुयाः, ज्ञान मदयाः, बुद्धि मदयाः झीत छु जुयाच्वंगु ले? थ्व नं जिं छगू कने का। खालि झीपिं द्यःया ल्यूल्यू ल्यूल्यू जक ब्वाँय् जुयाच्वंपिं झी। थ्व थःत बुद्धि मरु, ज्ञान मरु, शीलं परिपूर्ण जू मखु, थः शील पालन याये सः मखु, शील पालन यायेत कुतः दु नं मखु, अले थः न्ह्याबलें नं कमजोरी, थः न्ह्याबलें क्वय्‌ला। अले दुःख वःसां, छुं छकू कष्ट वःसां, भय अन्तराय वःसां, ग्याःपः वःसां, व्यापार छुं छकू याये माःसां नं, अले न्ह्याबलें छि ब्वाँय् जुयाच्वनी सीगु शरणय् वनेत। व हे देवी देवतापिनिगु शरणय् वनेत हे ब्वाँय् वनी। भिभिलुक ब्वाँय् जुयाः ब्वाँय् वनी का। उखे वनेमाल, थुखे वनेमाल, गन गन गन। थ्व छाय्? झी अय् जुयाः कमजोर छाय् जुयाच्वं ले? शीलय् बमलाःसा। न शीलं परिपूर्ण जू, न ज्ञानं परिपूर्ण जू। कि ज्ञानं परिपूर्ण जुइमाल, कि ध्यानं परिपूर्ण जुइमाल, कि शीलं परिपूर्ण जुइ। थ्व स्वंगू मध्ये छगू दयेमाल नि झीके। स्वंगू, स्वंगू तरिका ला। कि शीलं परिपूर्ण जुइमाल, कि ध्यानं परिपूर्ण जुइमाल, कि ज्ञानं परिपूर्ण जुइमाल। जब शीलं परिपूर्ण जूम्ह द्यःपिंसकाः च्वय्‌लाः वने धुंकलसा, देवराज इन्द्रं ला स्वकः स्वकः तक वन्दन याःगु, ध्यानं च्वय्‌लाःपिन्त मखु, ज्ञानं च्वय्‌लाःपिन्त मखु, सुइत? शीलं परिपूर्ण जूपिन्त। जिं न्हाचः कना नि, शीलय्‌सकाः ध्यान गुलि च्वय्‌लाः, गुलि च्वय्‌लाः। अझ ध्यानय्‌सकाः नं ज्ञान अझ गुलि च्वय्‌लाः, गुलि च्वय्‌लाः। ज्ञानं परिपूर्ण जू धाःसा देवराज इन्द्र जक मखु, ब्रह्मपिन्सं तकं वयाः वन्दन याः वइ। द्यःपिन्सं जक मखु, ब्रह्मपिन्सं तकं वयाः झीत वन्दन याः वइ। ज्ञानं च्वय्‌लाके फःसा, ध्यानं च्वय्‌लाके फःसा। आः छु याये? झी कमजोर। झीपिं व थासय् वये फु मखु। ला? अले वये मफु कारणं यानाः झीत छु जुयाच्वन? न्ह्याबलें नं झीत द्यःया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वन मखु। थुल। तर मनू धकाः धइपिं सुइत हे क्वय् च्वनेमाःपिं मखु। न द्यः जुइमा, न ब्रह्म जुइमा, न न्ह्याम्ह जुइमा। मनू धकाः धइम्ह गुयाम्ह ले धकाः धायेबलय् थ्व संसारय् गुलि नं जीवजन्तुपिं दःसा व फुक्क जीवजन्तुपिंसकाः नं सर्वश्रेष्ठ जुइ फुम्ह का। अज्याःम्ह का मनू धइम्ह। साधारण व्यक्ति मखु मनू धइम्ह। गुलि नं थ्व संसारय् जीवजन्तुपिं दु नि, प्राणीपिं दु, प्राणीपिं, जीवजन्तु धइगु प्राणी। व प्राणीपिं मध्ये सर्वश्रेष्ठ जुइ फुपिं झीपिं। द्यःसकाः नं च्वय् वने फुपिं, ब्रह्मपिंसकाः नं च्वय् वने फुपिं। अज्याःगु पुसा दु झीके। झीके दु नि दु व पुसा। मला, ब्यू दु झीके व। संसारय् सर्वश्रेष्ठ जुइ फुगु ब्यू झीके दु। तर झीसं व छु पी मसयाच्वंगु ला, फल काये मसयाच्वंगु ला, ला, न्ह्यागुसां गडबड जुयाच्वंगु दु का। आः भगवान बुद्धं झीत उपदेश ब्यूगु छु ले? आम सुलाच्वंगु, गुकी ज्ञान प्राप्त याना काये फुगु व पुसा झीके दु। मला, भगवान बुद्धया मुख्य उद्देश्य धइगु छु ले? उखे न्हाय्‌पिं का, छिमिके आम दु। व पुसा सकसिके नं दु, मरु मखु, छपिंके नं दु, जिके नं। भन्ते जुल धायेबलय् भन्तेपिंके जक दइ मखु, गुरुमांपिंके जक दइ पति मखु, व ब्यू झी सकसिके नं दु। अय्‌जुयाः महायानया छगू संकल्प दु नि, झी फुक्क हे बोधिसत्वपिं, फुक्क हे बुद्ध जुइपिं झीपिं। महायानया छगू संकल्प नि, झीपिं फुक्क हे बोधिसत्वपिं, छन्हु बुद्ध जुइतिनिपिं झीपिं। थ्व व हे हिसाबं व तयातःगु का। अय्‌जुयाः छपिंके नं बुद्ध जुइगु पुसा दु, जिके नं बुद्ध जुइगु पुसा दु। यदि बुद्ध जुइ मफुसा कम से कम अरहन्त ला जुइ। व नं ला छगू तःधंगु भाग्य नि। महायानय् बुद्ध जुयाः हे संसार दुःखं तरे जुइगु मार्ग। झीत ला स्वंगू तरिका दु। मला, थेरवादय् स्वंगू तरिका दु। बुद्ध जुयाः नं निर्वाणय् थ्यंके ज्यू। प्रत्येक बुद्ध जुयाः नं निर्वाणय् थ्यंके ज्यू। अरहन्त जुयाः नं निर्वाणय् थ्यंके ज्यू। स्वंगू झीत विकल्प दु। थेरवादया हिसाबं। छगू माला कये बुझ्याउ। छगू ला दयेमाल नि झीत। अधिष्ठान दयेमाल। छगू मार्गय् वनेमाल। निर्वाणय् वनेत आः जि गुगु मार्गं वनेगु? पारमितालय् नं दु नि सा। पारमिताया बारे बाखं कनेबलय् नं जिं दुःखं दुन दु। हला। पारमिता नं स्वंगू तरिकां झी पुरय् यायेमाल नि। ला, दान पारमिता, दान उपपारमिता, दान परमत्थ पारमिता। अथे मखुसा 10गू नं कयाः 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता। आः थ्व स्वंगू तरिकां, छगू तरिकां पारमिता पुरय् यायेमाल। गन वनेत? गन वनेत? निर्वाणय् वनेत। आः पुरय् मयाकं जुइ मखु। छगू तरिका दयेमाल नि सा। उके क्यनातःगु छु ले पारमिता व थ्व नाप स्वापू तयातःगु गथे ले? 10 पारमिता जक पुरय् याःसा अरहन्त जुयाः निर्वाणय् थ्यनी। 10 उपपारमिता अय् धइगु छु ले? 30 वटा मध्ये 20 वटा पारमिता पुरय् यात धाःसा प्रत्येक बुद्ध जुयाः निर्वाणय् थ्यनी। 30औं पारमिता पुरय् यानाः परमत्थ पारमिता तक पुरय् यात धाःसा सम्यक सम्बुद्ध जुयाः निर्वाणय् थ्यनी। आः गुगु तरिकां निर्वाणय् वनी न्ह्या? हँ? न्ह्या ला न्ह्या। लँय् वनाच्वनेत हे न्यनाच्वना हो। गुगु, गुगु लँय् वनेगु धकाः। लँ ला स्वंगू जक हे दु नि सा। लँय् वनेत हे सीके माल थ्व। थ्व सी हे मसीक झी लँय् वनाच्वंपिं सा। अय्‌जुयाः ला थ्व हो। ला। लँ हे म्हमस्यू वनाच्वन। लँ स्वंगू दु निर्वाणय् वनेत। ला, स्वंगू लँ दु। अब स्वंगू मध्ये छगू कायेमाल। तर न्ह्यागु लँय् वंसां नं व स्वंगू लँय्‌त नं आर्य अष्टाङ्गिक मार्ग मदय्‌कं मगाः। चाहे अरहन्त जुयाः निर्वाणय् वनी जुइमा, चाहे प्रत्येक बुद्ध जुयाः निर्वाणय् वनीमा, चाहे सम्यक सम्बुद्ध जुयाः निर्वाणय् वनीमा, स्वंगूयात नं छु माः? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। स्वंगू थ्व हे माः। धायेबलय् आः झी कना वयाच्वना छुकिया विषयलय्? शीलया विषयलय्। शील धकाः धइगु पति उलि तक महत्त्वपूर्ण जू का। आः गुगु थ्व शीलय् अझ भतिचा झी दुने दुहां वनी। आः भति भति थ्व शीलया विषयलय् झी कनी। थ्व शील भगवान बुद्धं कने बिज्याःगु ला, थ्व ला गम्भीर नं खने ज्यू ला। शील धकाः धइगु निगू तरिकां ब्वथले ज्यू का थ्व शील। छगू छुकियात ले धायेबलय् लौकिक शील, छगू छु ले लोकोत्तर शील। लौकिक शील, लोकोत्तर शील। लौकिक शील धकाः धइगु गय् ले, लोकयात व्यवहारयात मिले जुइक छ्यलेगु पति शील का। लोकोत्तर शील धकाः धइगु छु ले, संसार दुःखं तरे जुया वनेत मिले जुइक शील पालन याःगु का। अय्‌सा शील निगू दु का। आः व नं झी बिचाः याये माल कि लोकयात मिले जुइक जक शील पालन याःगु कि मखु, संसार दुःखं हे तरे जुइत शील पालन याःगु। व नं निगू दु नि सा। थ्व ला, थ्व नं निगू दु। थ्व फुक्कं निगू दु। शील नं लौकिक लोकोत्तर, समाधि नं लौकिक लोकोत्तर, प्रज्ञा नं लौकिक लोकोत्तर। थ्व निगू हे दु। निगू हे मार्ग। लौकिक धइगु अर्थ थ्व। लौकिक धइगु अर्थ लोक इक, इक धइगु अर्थ छु ले धायेबलय् सम्बन्ध धाःगु का। लोक नाप सम्बन्ध जुयाच्वंगु शील। लोकयात माःगु शील, व्यवहारयात माःगु शील, छेँयात माःगु शील, विहारयात माःगु शील, अफिसयात माःगु शील, संघ संस्थायात माःगु शील। आः थ्व शील धकाः धइपति छगू छु ले धकाः थुइके माः धकाः धाःसा, शील धकाः धइगु छगू छु ले सदाचार। लौकिक कथं हे, लोकोत्तर कथं मेगु हे दु हाकनं हे, लौकिक कथं छु ले, शील धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् गुगु थासय् च्वनेगु खः, व थासय् बांलाक, बांलाक व्यवहार यायेगु, बांलाक च्वनेगु। आः जि यक्व बाखं कनीबलय् जिं कनी छु ले, दक्वसिबय् न्हापां शील धकाः धइगु लौकिक कथं हे पुरे यायेमाः। लोकोत्तरय् वने न्ह्यः लौकिक कथं हे पुरे यायेमाः। जिं यक्व झी विहारय् वइपिं उपासक उपासिकापिन्त कनीगु बाखं हे छु ले धायेबलय्, छाय् धकाः धाःसा छपिं पुरा लोकोत्तर शील नं पुरे याये मफु। छपिन्सं पुरा समाधि पुरे याःसां लोकोत्तर कथं याये मफु। अनंलि प्रज्ञा जूसां नं लोकोत्तर फुक्कं पुरे याये मफु। माला। अय्‌जूगु कारणं यानाः आःयागु परिस्थिति कथं छु याये माल धकाः धायेबलय् विहारय् वयाः न्ह्यागु हे धर्मकर्म याःसां नं मन्दिरय् वनाः वा ध्यान केन्द्रय् वनाः ध्यान भावना न्ह्यागु तरिकां याःसां नं दक्वसिबय् न्हापां छु याये माल? छेँयागु धर्म निं पुरे याये माः। आः छेँयागु धर्म धाल ला थ्व कि व्याख्या याये मानि अझ? मानि ला? का, छोटकरीं हे धाल धाःसा छेँयागु धर्म धइगु। यदि छपिं ब्याहा जुइ धुंकाः छपिं श्रीमती खःसा, विहारय् वनाः न्ह्यागु हे धर्म याः वनी न्ह्यः, ध्यान केन्द्रय् वनाः न्ह्यागु हे ध्यान च्वनी जूसां नं दक्वसिबय् न्हापां थः श्रीमानयागु कर्तव्य निं पुरे याये माल। थ्व का छेँयागु धर्म। छपिं सु? सु छपिं? छपिं ला श्रीमती नि सा, छेँय् च्वंम्हय्‌सित। छेँय् च्वंम्ह मिजंया ला श्रीमती नि सा। छपिं सु खः? छपिं ला श्रीमान जुल नि सा। श्रीमानयागु धर्म वा श्रीमानयागु कर्तव्य पुरे याइ मखुम्ह, श्रीमतीयागु थासय् च्वनाः थः श्रीमानयात यायेमाःगु कर्तव्य पुरे याइ मखुम्ह, विहारय् जक न्ह्याक्व यानाः वयाः धर्म याः वःसां नं व भिंम्ह जुइ हे मखु। व विहारीत जक भिंम्ह का। जिमित ज्यू हो, वयापिं दःसा। छेँय् वास्ता मयासे विहारय् जक वयाः, विहारीत जक मला बांलाकीपिं, भन्तेपिन्त, गुरुमांपिन्त जक माया यानाः दान बीपिं, नकः त्वंकः वइपिं ला जिमित ला ज्यू नि। जिमिगु लागि ज्यू। तर जिं कन्टिन्यू छु ले धकाः धायेबलय् लौकिक शीलया विषयलय् थ्व कनाच्वनागु कि शील धकाः धइगु छगू छु ले? कर्तव्य पुरे यायेगु। लौकिक शीलया कथं। शील धइगु मेगु छुं हे मखु, थःगु कर्तव्य पुरे यायेगु। गन थःगु कर्तव्य पुरे जुइ, अन शील पालय् जुइ का। धायेबलय् ला छेँयागु हिसाबं दक्वसिबय् न्हापां ला छपिं श्रीमती खः, छपिं श्रीमान खः। श्रीमान श्रीमतीया थासय् च्वनाः थःगु कर्तव्य पुरे याये माल। थ्व नं छगू धर्म हे खः। विहारय् वयाः धर्म यायेगु अलग, थ्व छेँय् च्वनाः यायेगु धर्म। अनं लिपा छपिं सु ले? प्रश्न न्यंसा छपिं मां, छपिं बाः। अले मांया धर्म व बौया धर्म पुरे याये म्वाः? माःनि। थः काय् म्ह्याय्‌पिन्त मां बौया धर्म पुरे याये मयात ला, झी धर्मय् क्यनातःगु अनुसार जन्म ब्यूम्ह मां बौ जक जुइ हं। मां बौपिं धइपिं साधारणपिं व्यक्ति मखुनि, ब्रह्म समानपिं, गुरु समानपिं, द्यः समानपिं, बुद्ध समानपिं। अय्‌सा द्यः समान मां बौपिं जुइत, गुरु समान मां बौपिं जुइत भगवान, मां बौपिं धइपिं भगवान। व भगवान थासय् च्वनेत इमिके ला गुण दयेमाल नि सा। अथें जन्म बिल जक धायेवं ला द्यः जुइ मखुनि मां बौपिं। गुण दयेमाल। गुण दइगु छु ले? थःगु कर्तव्य पुरे याइम्ह। थः काय्‌यात, म्ह्याय्‌यात गु व कर्तव्य बांलाक पुरे याः हः, इमित का भगवान बुद्धं छु धयातः? भगवान समानपिं मांबौपिं। अय्‌सा मांबौपिंगु ज्या दु, कर्तव्य दु, तःधंपतिं दु। काय् म्ह्याय्‌पिन्त अथें जन्म जक बियाः मगाः, आखः जक ब्वंकाः मगाः नि, यक्व कर्तव्य दु। आः व कर्तव्य बारे बाखं खँ वःसा अलग म्याः हे जुइ तिनि का। आः यात थुइकेगु छु? छःपिंगु छेँया धर्म व। आः थौंकन्हय् छु जुयाच्वन धकाः धाःसा, मां मांया थासय् च्वनाः, बौ बौया थासय् च्वनाः, जिपिं मांबौपिं ला खः नि धकाः च्वय् च्वनी। कर्तव्य पुरे जुइ मखु। थःगु याये माःगु कर्तव्य पुरे जुइ मखु। अले कर्तव्य पुरे मजुलय् छु जुइ? छेँय् न्ह्याबलें नं समस्या। दाजुकिजापिं बिचय् ल्वापु जुइ माःगु हे मांबौपिं कर्तव्य बांलाक पुरे मजुल ला। थ्व बांलाक होश तयाः बिज्याहुँ मांबौपिन्सं। छःपिंगु गुगु कर्तव्य खः, व कर्तव्य छेँया धर्मकथं बांलाक पुरे मजुल धाःसा दाजुकिजापिं न्ह्याबलें ल्वानाच्वने माली। भौपिं न्ह्याबलें ल्वानाच्वने माली। ततकेहेँपिं न्ह्याबलें ल्वानाच्वने माली। छाय्? छःपिन्सं थासय् तये मफु। मला, काय्‌यात थासय् तये मफु, म्ह्याय्‌यात थासय् तये मफु, भौयात थासय् तये मफु। मला, छःपिं व थासय् वयेत ला छु माल छःपिंके? ज्ञान माल। शीलं परिपूर्ण जूपिं मांबौपिं जुल माल। धर्मं परिपूर्ण जुइपिं मांबौपिं, वयापिन्सं जक सकसित कःघाये फइ का, उपदेश बी फइ का, ज्ञान बुद्धि बी फइ का। आः थः हे कमजोरी जुल धकाः धाःसा न शीलं परिपूर्ण जू, न ज्ञानं परिपूर्ण जू, न ध्यानं परिपूर्ण जू। फुक्कपाखें स्वःसां थः हे कमजोरी। अले कमजोरी व्यक्तिं नं सुइत निर्देशन ब्यू नि? काय्‌यात निर्देशन बियाः काय्‌नं माने याइ, म्ह्याय्‌यात निर्देशन बियाः म्ह्याय्‌नं माने याइ, भौयात ब्यूनाः भौनं माने याइ, छःपिं ला ज्याख्यलय् हे मजूम्ह जुइ। खँ नं मसः, ज्या नं मसः खला। अले वयापिं माजुपिन्त अले सुनां माने याइ? वयापिं मांबौपिन्त सुनां माने याइ? खँ नं मसः, ज्या नं मसः। कि ज्या सय्‌के माल, खँ मसःसा। कि ज्या मसःसा खँ सय्‌के माल। खँ नं मसः, ज्या नं मसः। जिं धायेत्यनागु छु कि मांबौपिन्त थ्व दोष बियाच्वनागु मखु कि छेँ परिवारय् झीगु जीवन सुख शान्त यायेत मांबौपिंगु तःधंगु भूमिका दु। गन मांबौपिंगु सहीकथं व छेँय् निर्देशन दइ मखु, अन न्ह्याबलें दाजुकिजापिं ल्वाये माली का। छगूपाखें स्वल धाःसा दाजुकिजापिं बिचय् ल्वाये मालीगु, तताकेहेँपिं बिचय् ल्वापुख्यापु जुइगु हे छु ले? मांबौपिंगु सहीकथं निर्देशन मदुथाय्। अले मांबौपिं दाजुकिजापिं ल्वाल ला, अले ख्वया जिल ला, ख्वया जिल व, थः हे बांलाक थासय् तया मतःसा। मला। अय्‌जा थन छु दु? फुक्क थासय् शीलय् सम्पन्न। मांबौपिं शील सम्पन्न मजुल ला दुःख जुइ जुइ। धायेबलय् ला मांबौपिंगु नं कर्तव्य पुरे जुइ माल, वसपोलपिं नं शील पालन याये माल। आः भतिचा उल्टा कना हये नि, व्यवहारिक कना। मांबौपिंगु कारणं छेँ सुख शान्त दय्‌केगु, छेँयात स्वर्ग समान यायेगु, छेँयात नरक समान यायेगु दक्वसिबय् तःधंगु भूमिका हे छेँय् च्वंम्ह भौम्हय्‌सिके का। भौम्हय्‌सिके। काय्‌यागु खँ हे मखु। काय् ला भौम्हं धाःथें प्याखं हुलीम्ह खः। मला। वं छु छु धाल, अथे हे जुइम्ह पति वल। अले छम्ह निम्ह जक दइ का। अथे धाल ला अन वसपोलपिं ला भतिचा गय् गय् थें जुया वइ। ला। व्यवहारय् झी स्वयावन धकाः धाःसा काय्‌पिं धकाः धइपिं मांबौपिन्त ब्याहा मजूतले जक मांबौपिं अधिकारय् दइपिं का। काय्‌पिं ब्याहा जुइ धुन ला व काय्‌पिं मांबौपिं अधिकार दइ मखु। सुइगु अधिकार जू नि? सुइगु? जहानयु, कलाःयु अधिकारय् लाःगु नि का। ला, न्ह्याथे न्ह्याम्ह जुइमा, मला, धाइ नि, देशय् च्वंम्ह जुजु जूसां नं महारानीत ग्याः धाइ, कलाःयात ग्याः धाइ। अय्जूगु कारणं यानाः थ्व झीसं थुइके माः छु ले, जिं दोष बियाच्वनागु मखु ला। व कण्ठस्वरं छु ले धकाः धायेबलय् झीगु छेँयात स्वर्ग समान यायेगु, झीगु छेँयात भिंकीगु भौम्हय्सिके तःधंगु भूमिका दु। अय्जुयाः झीगु छेँय् वइम्ह व भौम्ह ग्याम्ह जुइमाल, शीलं परिपूर्ण जूम्ह भौ जुइमाल, गुणं परिपूर्ण जुइम्ह भौ जुइमाल। गुपिं माजुपिन्त उयाःपिं भौपिं प्राप्त जुल धाःसा छपिं भाग्यमानपिं हे। छाय्? व छेँ न्ह्याबलें भिं, न्ह्याबलें सुख दइ। अय्जुयाः मुख्य भूमिका धइगु उइगु छेँ। भिंकेगु नं मभिंकेगु नं उइगु हे ल्हातय्। काय्‌यात मां बौपिंगु पाखें स्वकेगु वा मां बौपिंगु पाखें तापाकेगु उइगु हे ल्हातय्। मेपिंगु ल्हातय् मखु, उइगु हे ल्हातय्। ला, गुलिं गुलिं झी भौपिं नं अथे निसां थः श्रीमानं उइ हे मां बौपिन्त माया स्वये मयः। ला, थः हे मां बौपिन्त माया यायेगु, थः मां बौपिन्त हेरबिचार यायेगु, थः मां बौपिन्त नके त्वंकेगु व स्वये मफु। अले भौम्ह छु याइ? जेलस, जेलस वइत। ला, जेलस वयाः वं छु याइ ले? व श्रीमानयात न्ह्याथे यानासां नं ल्वाना जिल ला, हाला जिल ला, मां बौपिं नाप छुटे याइ। छुटे याकाबी वं। छथाय् च्वनाः छुटे जुइ मफुसा वं मेथाय्‌सां याये यंकी। का मखु, झी डेरासां कयाच्वंगु नु। कि मेथाय् छेँ दनासां च्वंगु नु। न्हि न्हि ल्वापु ल्वापु जुइ जुइ का न्यने मयः धकाः का लाखौं लाख खर्च यानाः छेँ छखा कयाः जिल ला जग्गा छगू कयाः वया वने। बुरापिं मां बौपिं निम्ह थाकलाः। अथे याइ कि मयाइ? छपिन्सं नं याना? छपिन्सं नं याना कि? याना धायेमाः, हे? याःसां याना धायेमाः, तर थुइका बिज्याहुँ। याना, मयाना थें च्वं ह्यू ला? मयाःसा ज्यू। ला। जिं थ्व कनाच्वना छु। ध्यानय् झी वनेमाः खः, जिं थ्व ध्यानया बारे कनेत नि। ध्यानय् दुने वनेत नं ध्यान परिपक्व यायेत आम छेँय् नं भिंके मानि का। छेँय् मभिंकं छपिं न्ह्याक्व ध्यान च्वं वा। ध्यान परिपक्व जुइ फइ हे मखु। थन च्वनाच्वंतले मन आनन्द, छेँय् वनेबलय् माजु नापं ल्वाये माःसा, छेँय् थ्यने धुंकूबलय् निसें भौ नापं ल्वाये माःसा, थन च्वनाच्वंबलय् जक मन शान्त जुल का। 1-2 घण्टा। छेँय् ला अन म्यू हे अन। अले अन वनेबलय् निसें हाकनं कचकच जुइसा वातावरण दु कि मरु? अय्जुयाः ध्यान परिपक्व जूवनेत, ज्ञान परिपक्व जूवनेत दक्वसिबें न्हापां छेँय् नं भिंके माः। मेगु छुं हे मखु। छपिनि श्रीमानयात नि बांलाक मानय् याये सय्‌कि, छपिनि श्रीमतीत नि बांलाक मानय् याये सय्‌कि, छपिनि मां बौयात देवी देवतापिं समान यानाः, भगवान समान यानाः मानय् याये सय्‌कि, मां बौपिं जुयाः थः काय् म्ह्याय्‌पिन्त गुगु कर्तव्य यायेमाः व नि पुरे याये सय्‌कि, छेँ बांलाक। छेँ बांलाकाः छेँयात स्वर्ग समान यानाः अले बाखं न्यं बिज्याहुँ। अले थन ध्यान च्वं बिज्याहुँ। मन आनन्द ध्यान च्वने फइ। छेँय् छुं हे धन्दा काये म्वाः। आः छेँया वातावरण मिले मजू, ध्यान च्वं वःसा का थुलि बजे जुइ धुंकल। छेँय् वनेबलय् निसें भौम्ह छु धाइ, काय्‌नं छु धाइ, गय् जुइ, गथे जुइ? ला, थन च्वनाः 1 बजे वा लाकाच्वनेमाः। थन ध्यान च्वनेगु, मन गय् ले? छेँय्। अय्जुयाः थुकियात छु धाइ? ध्यानया पूर्वकृत्य धाइ का। ध्यान च्वने न्ह्यः न्हापा मिले यायेमाःगु पति। थ्व मिले यायेमाः। ध्यान जक च्वने यायेमाः मखु, थ्व मिले यायेमाः। अय्जुयाः शील धकाः धइगु पति तसकं हे महत्त्व। न्ह्याथासं स्वःसां नं तसकं हे महत्त्व। अय्जुयाः भौपिन्सं नं थ्व चिजं बिचाः यायेमाः, छेँ भिंकेगु हे इमिगु ल्हातय्। अझ भतिचा जिं कडा साथं नं धाये, चित्त दुखे जुइ मखु मखु ला, भौपिं जुइपिन्त भतिचा थुइके माल नि, मनय् दुहां वंक धायेके माल। जितः बाखं कनेबलय् ए गा, मनय् दुने थ्यंक धाये माःगु ला। भौपिंगु थ्व नं छपु थुइके, थ्व झी ध्यानयात सम्बन्ध मजू। आः खँय् वः वः जुयाः छपिन्त कनाच्वनागु का। छाय्धाःसा झी छेँ पुरा हे थ्व सम्बन्ध जुयाच्वंगु जुयाः। आः प्रश्न धाये बांलाक न्यँ, थुइके। भौ धइम्ह सु? भन्ते जुयाः हे वया बाखं कने सःल धकाः जितः धयाच्वनी। भन्तेपिन्सं ला झन कने सइ। थ्व ला छगू उखान दु नि सा, छु उखान दु स्यू ला? जात्राय् वनीपिन्सं जात्राय् गय् गय् जुयाच्वन धकाः इमिसं सी मखं। सिथय् च्वनाः जात्रा स्वयाच्वनीपिन्सं फुक्कं खनी हं। थ्व ला छपिं जात्राय् वनाच्वंपिं का, जिपिं जात्रा स्वयाच्वनीपिं का। अय्‌जुयाः फुक्कं खं का जिमिसं। थ्व ला, छपिं ला जात्राय् न्ह्याःवनाच्वंपिं नि, मला। छपिन्सं खनी अन थाय् लाक जक खनी का। अन प्याखं वल, बाजा थाः वल, गय् गय् थाः वल। आः जिपिं पुरा हे जात्रा स्वयाच्वनीपिं। ला, गुलि गुलिसे न्यं न्यं, भन्ते नं गुलि गय् स्यू थ्व धकाः न्यं। का, व मेगु हे खँ का ला। जिं धायेत्यंगु छु ले धकाः धायेबलय्, आः भौपिंगु बारे कनाच्वनागु जुयाः थ्व छकः बांलाक थुइका बिज्याहुँ। थ्व तसकं महत्त्वपूर्ण जू झीत। छाय् महत्त्वपूर्ण? आः प्रश्न न्यनेगु का थःम्हं, भौ धइम्ह सु? जिं छपिन्त थुइकेत जक थ्व शब्द कर जूसां नं थुइके बिज्याहुँ। भौ धइम्ह सु? श्रीमानयाथाय् वःम्ह, पिने वःम्ह। बांलाक न्यना बिज्याहुँ थ्व, हिं, छपिन्त यय्‌म्ह मयय्‌म्ह जिं कने। भौ धइम्ह सु? श्रीमानयाथाय् पिने वःम्ह। व सु व? गनयाम्ह गनयाम्ह का व? गनयाम्ह गनयाम्ह, मला, सम्बन्ध तयाः छेँय् दुहां वःम्ह। छेँय् दुहां वये धुंकाः व छेँ सुइगु? बांलाक प्रश्न थुइका बिज्याहुँ। व छेँ सुइगु? व छेँ श्रीमानया मांबौपिंगु। जग्गा जमिन सुइगु? मांबौपिंगु व। गुलि नं धन सम्पत्ति सुइगु? श्रीमानया मांबौपिंगु। गुम्ह व भौम्हय्‌सिगु धकाः धाःम्हय्‌सित छु क्वसः जक ज्वनाः वःगु खः नि। क्वसः जक उइगु का, दराज उइगु जुइफु, मला, फ्रिज उइगु जुइफु, टिभी उइगु जुइफु, तर छेँय् च्वंगु फुक्क धनधानपति भान्सांनिसें कयाः, मला, धुकुतिनिसें कयाः, छेलिंनिसें कयाः व छेँय् दुगु फुक्क सम्पत्ति सुइगु? उइगु खः ला? फुक्क सम्पत्ति ला थः श्रीमानयापाखें पावय् यानाः कयाच्वं। फुक्क सम्पत्ति श्रीमानयापाखें कयाः, मांबौपिंगुपाखें कयाः भुक्ति यानाः यदि व भौनं थः मांबौपिं दय्क दय्क नं, बांलाक न्यना बिज्याहुँ, थः श्रीमानया मांबौपिं दय्क दय्क इमिगु मिखां ख्वबि हाय्काः इमित नुगः मछिंक तयाः छखे तयाः व सम्पत्ति भोग यात धाःसा, व सम्पत्ति वं भुक्ति यात धकाः धाःसा गुलि तःधंगु पाप जुइ व। धर्मयापाखें बिचाः याःसा थःगु अधिकार हे मरुनिसा, व ला फुक्कं श्रीमानयात तकं अधिकार मरुनि व। श्रीमतीया अधिकार ला छखे ति, भौया अधिकार ला छखे ति, श्रीमानया अधिकार हे मरुनिसा व ला फुक्कं सुइगु अधिकार तिनि? मांबौपिंगु अधिकार। आः मांबौपिंके दुगु अधिकार फुक्कं थःम्हं भुक्ति यानाः व हे मांबौपिन्त मिखां ख्वबि हाय्केबलय् गुलि पाप लगे जुइ। बिचाः तकं याये फइ मखु, छपिन्सं बिचाः तकं याये फइ मखु। गुयागु तःधंगु पाप धकाः। थ्व झी वया बिचाः याइ मखु, काय् दत ला गाःपिं। श्रीमानत नं व थुइ मखु। जिं थ्व धर्मं कनाच्वना छपिन्त, धर्मयापाखें कना। यदि व काय्‌म्हं नं अथे यात धकाः धाःसा, व काय्‌म्हय्‌सित भगवान बुद्धं गुयाम्ह काय् धाःगु? अवजात काय् धाःगु, अवजात। यदि काय्‌नं अय्‌नं याःसा थः मांबौपिन्त, व काय्‌म्ह गुयाम्ह? अवजात काय्, काय् धाये मल्वःम्ह। भौया ला खँ हे मरु का जा। थुल ला। अय्‌जुयाः स्वयेबलय् बांलाक थुइका ब्यु। छपिंगु छुं हे अधिकार मरुसा। थःगु अधिकार, गबलय् अधिकार दइ ले छपिन्त? मांबौपिं मरे मानि का। अले थः हे मां जुइ धुंकल नि। माजु दतले छपिं मां जुइ फइ हे मखुसा। बाजु दतले छपिं बा जुइ फइ हे मखुसा। वा थः बौ दय्क दय्क अधिकार के अलग छुटे याना बी मानि का, छं हे फुक्कं या। अले इपिं अधिकार दइ का। थ्व ला नीति अनुसारं स्वःसां अथे हे खः, धर्म अनुसारं स्वःसां। आः वयागु तरिकां झी च्वनेमाःपिं, मला, थः छुं ज्वनावःपति नं दु मखु। फुक्कं श्रीमानयापाखें नयाः त्वनाः हुर्के जुयाच्वनेमाः मझीपिं, मला, फुक्क का। तर वयागु फुक्क जूसां नं झी छु जुल? श्रीमानयापाखें सु वःसा स्वये मयः, तताकेहेँपिं वःसां स्वये मयः। थ्व नं छगू जिं कने कि, छःपिं ब्याहा याना वये न्ह्यः व छेँ फुक्क स्वयाच्वंम्ह सु ले? व हे श्रीमानया ततापिं मखु ला? व हे श्रीमानया केहेँपिं मखु ला? मचाबलय् निसें हुर्के जू थाय् अन मखु ला? जन्म जू थाय् अन मखु ला? व छेँ दनातःगु, छेँ दनेत मेहनत यानातःपिं छःपिं ले कि व नं व श्रीमानया तताकेहेँपिं? व हे श्रीमानया तताकेहेँपिं मखु ला? व हे दाजुकिजापिं मखु ला? फुक्क बने याःपिं वसपोलपिं खः, फुक्क मिले याःपिं वसपोलपिं खः। धायेबलय् अले भौया कर्तव्य दु ला कि मरु? थःत छेँ बांलाक दनाः ब्याहा जुयाः वने धुंकूपिं थः श्रीमानया तताकेहेँपिन्त नकेगु, त्वंकेगु, इमित मान सम्मान तयेगु, गौरव तयेगु कर्तव्य मखु? आः तिनि जक छःपिनिगु छेँ जुल का व ला। ब्याहा जुइ न्ह्यः ला इमिगु छेँ नि व ला। एकायनो अयं භिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया सोकपरिद्दवानं समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं atthagamāya ñāyassa adhigamāya nibbānassa saccikiriyāya yadidaṃ cattāro satipaṭṭhānā.